तो जेन तरह के यहाँ सलनी में महिला समूह के द्वारा यहाँ शराबबंदी, नशा मुक्ति के लिए जो मुहिम छोड़े गे हे, तो युवा वर्ग के कुछ संगी हवय, साथी हवय, ओमन से बातचीत करबो कि जेन तरह के महिला मन के जो पहल हे, ओकर राय जान लेथन। सर, आपके परिचय बताहा हमर चैनल के माध्यम से कि जेन प्रकार के महिला समूह मन यहाँ मुहिम छोड़े हे, आप मन के हित के लिए, का कहना चाहत हो सर आप? मोर नाम करण चौहान हे, मैं ग्राम सलनी के हूँ। महिला समूह मन जो कदम उठाए हे, वो हमर जो लड़का बेचे ओमन के लिए, वो बहुत गर्व के बात हे। हमर भाई मन पियत हे, गाड़ी चलात हे, दुर्घटना होत हे और लड़ाई भी होत हे। जी, जी, वाद विवाद होत हे। वाद विवाद होत हे। जी। ये सब बिल्कुल सख्त मना होना भी चाहिए और जो नशा मुक्त है, वो बिल्कुल बंद होना चाहिए। अच्छा। और सर जी, नशा मुक्ति के लिए जेन तरह के पहल करे हे, अउ युवा वर्ग ह कई प्रकार के सड़क दुर्घटना म काकरो बेटा चल देथे, काकरो पति खत्म हो जाथे, काबर? मुख्य कारण ओकर रथे शराब पिए के सेवन, है ना? कई झन मतलब ऐसे ऐसे मतलब शराबी रथे, जेमन मतलब अपन घर के सामान ला भी मतलब ले लेके बेच देथे अउ खरीद के मतलब दारू पी लेथे। ओकर लिए आप का कहना चाहत हो? ओकर लिए तो मैं ये बोलना चाहत हूँ कि एमा महिलाओं के हाथ हे, घर के मन भी बोल सकत हे अपन पति ला, अपन बेटा ला, अपन भतीजा ला, कि अपन कोई भी रहे, ओला सुधारे बर ओहू कुछ कर सकत हे घर म, कि ओ तो बाहर के आदमी नहीं कर सके, कि हमन लड़का युवक मन भी नहीं समझा सकन, वो अपन हाथ में हे। तो ये सब के लिए ना बस अतनी कहना चाहत हूँ मैं कि दारू सेवन, नशा मुक्ति नहीं करना चाहिए और बंद होना चाहिए। अच्छा, तो आप का कहना चाहत हो? काबर आप मन के गाँव में जो आज बैठक रख के एक आयोजन करिन हे महिला समूह मन के द्वारा से, ओकर लिए आप का कहना चाहत हो? काबर आप युवा वर्ग सर? जहाँ तक तो हमर सवाल हे, जो भी महिला समिति के जो भी कार्यक्रम करे हे, बहुत अच्छा करे गे हे। हमन तो एमा तो बहुत खुश हन। आज हमर पीढ़ी वर्ग सुधरही, हमन भी सुधरबो, हमर पारिवारिक सुधरही, लोग लइका के आए जाए सब। आज एमा कतको घर ह बिगड़त हे, काकरो वंशज चल देथे, कतको घर बर्बाद होत हे, कतको काकरो कुछ भी बेच देत उठा के। सामान बेच देथे। हाँ, तो हमर लिए तो ये तो गर्व के बात हे, बढ़िया चीज हे। हाँ, ये नशा मुक्ति अभियान होना चाहिए, जो भी हे ते। अभी की स्थिति में जो हमन देखत हन कि हमरे दोस्त हे, वो हमर बीच में घुमाए केंद्र हे, वो अभी कहाँ हे? रायपुर के हॉस्पिटल में हे, एडमिट हे। का के वजह से हे? दारू गांजा के वजह से हे। एक साथ भी रहे, एक साथ भी रहेन एक सप्ताह पहले। हाँ। हमन हॉस्पिटल भी घूम के आए हन एक साथ। सर, आपके बीच में आप मन ला जे हिसाब से उम्र होत होही, ओकर बीच में ऐसा आपके दोस्त यार कहीं ऐसा याद हे का कि जे ह मतलब दारू पिए के कारण से या सड़क दुर्घटना में मतलब खत्म होए हे या कोई भी नाता रिश्ता में ऐसे टाइप के रथे ना सर, ऐसे कहीं है?